वाह वाह वाह, का संस्कार पहले बड़े बहिन चोर। अगर यही काम तहार बाप कइले रही बनू, क्या बात कर रहा है? तो तहरा जैसा नाजायज लड़का पैदा ना भइल रही, जौन भोजपुरी इंडस्ट्री के तेल चाटा खानी चाटता। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करत तानी कि रउआ लोग ठीक होखेब। आइए ससुरा चूसलेटवा के एगो गाना आइल ह, देखनी ह कि ना? नहीं ना देखनी ह तो कौनो बात ना, चली ना हमरा जौरे आ एक और आज गण लेके गांडू बना दिहल जाओ। चलो भाई। अपना पछाड़ में गधा के एल डलवा के ना बताई लोगिन कि ई कौन पूछे वाला बात बा। ई अपना दोस्त का साटा में माठा करत रहे, वही जानू सीख लेल। अरे हाँ हाँ, बाबू साहेब के हाथा में ई चिंटुआ संग पकड़ाइल रहे। का रे, ई सही बात हनु? देख लेनी लोग, कबूल कैलस न अपना मुंह से। अगर रउआ लोग के भी बुक करावे के होई तब बुक करा लेब लोग। हाँ हाँ, गार दे छोड़िए ना, बड़ा पवित्र बने ले। और थोड़ा बच जाई नु तो खेसारी भैया लगे भेज दिए। लेकिन क्यों? काहे से कि खेसारी भैया नींबू के नु खरबूजा करे में एक्सपर्ट बाड़न। वाह, का सोच बता रे। मानना पड़ेगा। Once more। हाँ मार ले, लेकिन सुन, बैलेंस बना के मरी है। आ तनिको गलती भइल आ चाहे बैलेंस बिगड़ल तो ये नैनो जवन कार बानू ओकर दोनों हेडलाइट के साथे साथे थुथुनुओं के नक्शा बिगड़ जाई। अगर बैलेंस बन गई तो 9 महीना बाद पता चली। ये बड़ी अच्छी बात कही है। अब तोहनी लोग के का लागत भाई लोग, ये लंड चूसना और नीचे के चाटना का बारे में जाई तो नीचे कमेंट करके बताई तो मिलत तानी अगला वीडियो में। लेकिन जाए से पहले नु यार तोहनी पेज के फॉलो ना करेला लोग आ ना चैनल के सब्सक्राइब करेला, जाना लोग पेज के फॉलो कला आ यूट्यूब चैनल पर देखत हो बता चैनल के सब्सक्राइब कला प्लीज भाई लोग। मिलत तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।